जनल कि ना नैन भव भइला से गर्भवती भैंसी रह गए रहे। लेकिन हमने कनिल भैया जानल ई जरूरी बा कि आखिर भैंसी रहे तो के रहे कोनो ना कोनो बात के पीछे कारण होखे। वो भैंसी भैंसी ना रहे पिछला जन्म के बाद था राजा विप्रचित के बेटी रहे। ओकरा माई के नाम पूछ देम तो तरंगन गिना जाए लगे तरंगन गिने। ओकरा माई के नाम कुसांडा रहे। सुप्रासर ऋषि अपना कुटिया में तपस्या करते रहले। इहे महिष्मती ओकर नाम रहे। भैंस लेखा ओकर बुद्धियो रहे। अपना सखी लोग के साथ में एक बार गई रहे वन में खेले खातिर। देखलस कृषि तपस्या करते तो का कइलस भैंसी के रूप बना के आ सिंह से लागल माटी उठा उठा के बाबा के देहिया पर भी बाबा का ध्यान टूट गई। कहने की जो ते इंसान हो के अब भैंसी के रूप बना के हमरा के तंग के ले बारे जो आज से भैंसी रह जेबे। आ वही ऋषि के श्राप भइल तो भैंसी भइल। कहने के करा से निवारण कैसे होई कैसे जौन कहानी का बता नहीं जा कहले कि इहे समय आई तो तोहर निवारण हो। पर सॉन्ग आई तो सब कुछ बतावत ना बबुआ। कहानी कहाँ पहुंचल बिया यक्ष लोग रम के शरीर चिता पर सजौले बालों। यह अनिल भैरव कहानी गा के कहत रहनी कहानी गा के बुझात कि कौन हम जुर्म करत तनी का दूत यही सब ना बोले रहनी। एक रुपया लागल भाई प्रोग्राम में एक कहानी का हम जानते कि लोग चलिए जाए रुपया बेकार हो जाए एक घड़ी कहानी केहू के सुने के बाद सारा कहानी यूट्यूब पर फेसबुक पर चलती है। बबुआ भैंसिया सोचती है कि जब पतिये न रही हैं हम रह के क्या करो वही जरूरत में भैंसी भी कूद जाती है। जब भैंसी के पेट फाटल बा तो वही से महिषासुर के जन्म होता है और रक्त बीज और रम भी एगो दोसर शरीर लेके उत्पन्न होता रहे जौना के नाम रक्त बीज रहे। अब महिषासुर ब्रह्मा जी के तपस्या कइले बा ब्रह्मा जी खुश भइले कहले कि बबुआ ए बबुआ गजा मत पियो है ना वो बबुआ तारा तपस्या पर बड़ी प्रसन्न बनी हो मांग तू का मांगे के चाहता रह। महिषासुर कहलस का अगर हमरा के कुछ दे वही के चाहता नहीं तो हमरा के अमर होके के वरदान दे दे। ब्रह्मा जी कहले कि मृत्यु लोक हो एजा केहू अमर ना हो सकेला दोसर कुछ मांगो कहले कि दोसर कुछ देवे के चाहता नहीं तो हमरा के इहे वरदान दी उ नारी के सबसे कमजोर समझत रहे। कलश की अगर हमारे के वरदान दे को चाहता नहीं तो इहे वरदान दी कि हमार मृत्यु होखे तो कोनो न कोनो लड़की चाहते होखे। ब्रह्मा जी कहने की ओ मस्तो जा अब वरदान पाके लागल इंद्रलोक पर चढ़ाई ये बबुआ अरे कि युद्ध भइले भारी घमासानावा सेना सजा के महिषासुर अपन अत्याचार बढ़वले बा ए बबुआ युद्ध भइले भारी घमासानावा अरे भाग गइल सब भारी घमासानावा भाग लगल सब देवता ब्रह्मा या विष्णु जी भोगले पछारी तोरे ढोले भाग गइले भोला तीर पुरारी अरे महिषासुर भारी बालवा नवा महिषासुर भारी बालवा नवा और की भागी गइला सब देवा
ब्रह्मा जी लड़ाई कइले उहो भाग गइले विष्णु जी लड़ाई कइले उहो भाग गइले यहाँ के देव महादेव भगवान भोलेनाथ की लड़ाई कइले बानी उहो के पिछाड़ी हट गइल बानी। जाए तो निमन बात के प्रचार कइल जाला। अब वो दारू पिया तो हम माइक में थोड़ी कह बिहार में वर्जित बा आई दारू पिया रहते चैनल चलतिया बिहान से कहू पोस्ट कर दी वायरल होइए गइल ने भाई वायरल हो गइल बा खाली पोस्ट भइल के तुरंत हर व्यवस्था हो वायरल हो गइल बा। अब अपना चनियो गिलास लेवती है तेहू लेबे का ई त साफ लागत बिसहर हइयो एक नाम जानता नहीं कहा भैया का मतलब भाई लोग तो चल गइल बा हां चल गइल बा लोग एक नाम हो केहुली केहुली फ्री बा अच्छा एक नाम हो केहुली एक एगो बहिन बिया कौन ओकर नाम हो सबली देख रे दारू कम पे नहीं हम तो एकरा गैस के बीमारी हो गइल ई खाए देखी उल्टी करे गोल बिया दारू पी के बच्चा साफ बिसहर लागत है खाए के धरे खा तो नहीं खा उल्टी सब केहू बबुआ बारी बारी लड़ाई को के पीछे हटे लागल यहाँ तक ले कि इंद्र के इंद्रासन छीन के आ महिषासुर जाके स्वर्गलोक पर राज करे लागल। देवता लोग इकट्ठा भइल बा सब केहू विष्णु भगवान से कहते हे मालिक अब रउवे कोनो उपाय करी ना तो बुझाता कि अब असुरे के राज चली का दी मेन हो आवो चंदन भाई सब देवता लोग कहते हे मालिक हो पुजैया जी सहैया रे होइते अरे कि जगर खबो भैया हाथ जोड़ी पड़िले पुजैया जी सहैया रे होइते जगर खबो हे पपिया के मरना हो जाई कोनो ऐसन कोई उपाय हे पपिया के मरना हो जाई कहे कि लिखल पुलिस जी अरे गवैया जी सहैया रे होइते दरना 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 ए कौन राग राग केदारा ई सब सीखो मर्दे खाली बाउर ना बोलल जाला ना झड़ गइल बा और झड़ जाओ माई जन बचल बा उहो झड़वा दो ए भाई कहां बानी हसन बेटा के जियले कोनो फायदा नहीं के ना जन बेटा माई के पूजा में आइल बा आ दारू पिया बेंगवा कहला जिंदा बा उ मर जाई अरे वो लोग तो गलती कइले बा किंका के बांध के गलती कइले बानी देखी दोसर सीजन रहला तो अलग बात रहला एक घड़ी लहसुन प्याज तक नहीं के बनत सब के घर में आई देखिए दारू पियते ही जे बताओ जोग ना सवई ब्यास होवे हे बबुआ लिखल पुलिस जी अरे गवैया जी सहैया रे होइती अरे की जगर
जगरत प्रसंग में कबर तिहाई कटल जाला। हाँ ए बबुआ सब देवता लोग जब विष्णु भगवान से बात कहले बा, विष्णु भगवान कहने की ब्रह्मा जी के वरदान बा कि ओकर मृत्यु होई तो कौन लड़की कहीं हाथे होई, ओकर मृत्यु दोसर केहू के साथ हाथे नहीं के हो सकत ना। ऐसे सब देवता लोग से आग्रह बा कि अपना अपना देह से प्रकाश उत्पन्न करो लोग, एगो लड़की के उत्पत्ति कइल जाओ ना बबुआ। उहे देवी दुराचारी के मारी। चंदन बाबू इहे बात देता लोग कहता तले शंकर भगवान से देह से प्रकाश उज्जवल भइल, जौन की लड़की के मुंह बनल। यमराज के देह से प्रकाश उत्पन्न भइल तो लड़की के केस बन गई। चंद्रमा के देह से उत्पन्न भइल, लड़की के स्तन बन गई। विष्णु के देह से प्रकाश उत्पन्न भइल, वो लड़की के भुजा यानी दोनों हाथ बन गई। देखो सुदर्शन के सार गौनाई के बारे चाय ना ये नहीं के मांगो दूध दे तरह तो माना औ का लेता। अरे माना कल जाता रहता गौनाई के बारे चाय ना काम के बारे कोनो कंप्रोमाइज ना। दाम के बारे तो 10 रुपए कंप्रोमाइज ना करबो। ऑयल बराबर का बाबा लोग की 10 रुपए बढ़ाइए बरकर नहीं बननी अपना आपके जानला कि ना। यही से कहिल ए बाबूआ अब देखी लड़की उत्पन्न भइल बिया। 4 गो हम बतौले बानी, 4 गो भैया जी बताए हैं। देता लोग अस्त्र शस्त्र दिले बा। माई ओकर बाद लड़ाई करे नहीं खिजा। माई के 6 दिन मुंह काहे बंद रहेला, 7वां दिन काहे खुलेला, यही कहानी में जनबा तब न। माई जब प्रकट हो गई तो लड़ाई करना गईली, चल गईली कात्यायन ऋषि के आश्रम में जाके सुत गईली। 6 दिन तक ले सुतल रह गईली। आ सुतले में 6 दिन अलग अलग रूप बदल गई। 7वां दिन जब रौद्र रूप धैली, माता काली के रूप धैली, वही दिन माई के आंख खुलल। यही से 7वां दिन माई के पट खुलल। माई के कात्यायनी काहे नाम पड़ल, कात्यायन ऋषि के आश्रम में जाके सुत रहली, ऐसे कात्यायनी कहा गई। 2-4 गो कारण तू बताइए कि सिद्धिदात्री काहे कहली, ब्रह्मचारिणी काहे कहली, ई सब कुल बतावल जाला। मर्दे दुल्हन एक लबलबा ब्यास हो खाली ब्लेडवा से करे जाओ में ना बबुआ। माई प्रकट भइल बारी, प्रेम से बोल दी श्री दुर्गा जी महारानी की। हमरा 40 मिनट मिलल बा, हम 40 मिनट में सबको चुटकुला के जवाब